कृष्ण आज ही उपस्थित समस्त वैष्णवांकमिಗೆಲ್ಲ सादर प्रणाम. ह्या महिन्यांतू म्हाका थोडेची भगवंताल ಬಗ್ಗೆ थोडेची सांगच्या दिलेले अवकाश दिलेले मस्त मस्त थँक्यू. हा आयचे टॉपिक कशी डिवोटीज स्पिरिच्युअल वर्ल्ड डेस्टिन आसा ती म्हणून हांव स्क्रीन शेअर करता. मगेಲ್ಲ स्क्रीन दिसतस माताजी. वय माताजी दिसतात. थँक्यू माताजी. आज ही आम्ही डिस्कस करत असत की कशी भक्तालय अंतिम स्थान कसं नाही म्हणून आम्ही ऍक्च्युली डिस्कस करत असत ती. भौतिक जगत मेटीरियल वर्ल्ड दुःखालयम अशाश्वतम म्हणून सांगता ती म्हळ्यार हर प्रति एक स्टेप अंतू आमकां दुःख मेळटा. पदम पदम यद विपदम म्हणून सांगता ती. प्रति एक आम्ही कसं नाही करू गेल्यार आमकां कितलं सूख मेळटा की ताचेगिंत चड मोस्ट ऑफ द टाइम्स आमकां दुःख मेळटा. आणि कसं म्हळ्यार आम्ही आमगे डे टू डे लाईफान समेत आम्ही कसं कसं एक्सपेक्ट करता ती त्या केन्ना ताजे रिझल्ट कसं की विंगड जावन आसता. आमी कसं एक्सपेक्ट करता ती त्या समेत आमकां ह्या मटेरियल वर्ल्डांत मेळना. ह्या मटेरियल वर्ल्डाचे आम्ही आसचे बेस्ट एक्झाम्पल कसं म्हळ्यार एक फिश कशी एक नदीतून भायर असत की एक वॉटर रिझर्वोयर तुगून भायर असत की तेन्ना त्या फिशाक कसं लक्झरी दिल्यार समेत त्या फिशाक वांचू जायना फॉर अ लॉंग टायम. आणि त्या फिश खुशीन तसं तशीच ही आम्ही समेत आम्ही आत्मा आणि आम्ही ह्या भौतिक जगंतांतू आम्ही कितले आम्ही प्रयत्न केल्यार समेत आमकां एक शाश्वत खुशी म्हणून आमकां मेळना. आणि अशी कोणेय अशी सांगू जायना की हा मागेल लाईफांत कसले प्रॉब्लेम्स ना, म्हाका कसले हुस्को ना, हांव मस्त सुखार आस. पदम पदम जस्ट म्हाका हर एक पद म्हाका हर एक स्टेप म्हाका जस्ट सुखच मेळटस. म्हाका दुःख नाची ना म्हणून अशी कोणेय सांगू जायना ह्या भौतिक जगंतांत. कसं म्हळ्यार भौतिक जगत कशी एक हिमालयांत कसं नसतं हिम असं तशी भौतिक जगतांत दुःखालय म्हणतस ती. दुःखालयांत दुःख आसचे असं कशी हिमालयांतू हिम ना जाल्यार कशी इट्स अ वियर्ड थिंग, तशी दुःखालयांत दुःख ना जाल्यार इट्स अ वियर्ड थिंग. आणि आम्ही कसं करतात म्हळ्यार आमकां केन्ना दुःख मेळटा की आणि आम्ही भगवंता निमगितात ती आमकां कसलें दुःख मेळटा असं भगवंता आमकां कसलें दुःख मेळटा असं म्हणून जाल्यार ऍक्च्युली दुःखालयमंतू दुःख मेळचें सूख मेळना. सुखालय आमकां जाय जाल्यार सूख जाय जाल्यार आम्ही भौतिक जगतातून आध्यात्मिक जगता वचका. आणि आम्ही कशी ऍक्च्युली आम्ही एक आत्मा नेचर कसं म्हळ्यार एक आत्मा शाश्वत चीज म्हळ्यार थिंग्साक आम्ही एक्सपेक्ट करता ती. कसं म्हळ्यार एक आमकां आमगेलो एक फोन आसा, त्या फोन वायट जाल्यार आमकां बेजार जाता. एक कार आसा, त्या कार ब्रेक डावन जाल्यार आमकां बेजार जाता. कसली एक वस्तू दिल्यार कसले एक मनुष्य दिल्यार आम्ही आम्ही शाश्वत आशिल्ले निमित्तर त्या वस्तून तू त्या मनुष्यान समेत आम्ही एक्सपेक्ट करतात की त्या समेत शाश्वत आस का म्हणून. जाल्यार ह्या भौतिक जगत एक वटवृक्षाचे प्रतिबिंबाल म्हणके आध्यात्मिक जगतांत कसं असं त्यांची ताजे रिफ्लेक्शन कसं असं त्या भौतिक जगतांत असं. आध्यात्मिक जगतांत कसं असं आध्यात्मिक जगताक सच्चिद आनंद मेळटा. आध्यात्मिक जगतांत सत म्हळ्यार शाश्वत एटर्निटी आणि चित म्हळ्यार कंप्लीट ज्ञान आणि आनंद म्हळ्यार खुशी एटर्नल खुशी शाश्वत संतोष मेळटा आमकां. आम्ही आत्मजल निमित्त आमगेल नेचर सत चित आणि आनंद जाल्यार आम्ही आता गलत प्लेस आयला ती त्या गलत प्लेस मेटेरियल वर्ल्ड भौतिक जगत. ह्या जगतांतू आम्ही शाश्वत सुख सोदीत आसती. ताका आमकां ऍक्च्युली आमकां दुःख कसला मेळटा म्हळ्यार एक अशाश्वत जगतांतू आम्ही शाश्वत सुख सोदीत आसती. एक्झाम्पल कसं म्हळ्यार एक डेझर्टांतू आम्ही एक ओशन सोदीत आसती, एक एक समुद्र सोदीत आसती. एक डेझर्टांत आमकां केन्ना समुद्र मेळचे चान्स ना. मॅक्स टू मॅक्स आमकां एक सान एक पडल ऑफ वॉटर एक सान एक उदकाचे एक पिवचे वेवस्था मेळत जाल्यार आमकां एक कसं नदी की ना जाल्यार समुद्र की आमकां मेळचे चान्स ना. तशी भौतिक जगतांतू
अशाश्वत खुशी ओशन म्हळ्यार समुद्र तितलं खुशी आमगेल खातीर वेट करता आसा जाल्यार आमी आत्तां भगवंताल तुगून रिवर्स टर्न कर न्हू भगवंताल तुगून सपरेट आमी एन्जॉय करचे आमगेल मेंटेलिटी तुगून आत्तां आमी ह्या भौतिक जगत आयला ती आध्यात्मिक जगता तुगून आत्तां स्पिरिच्युअल वर्ल्ड आध्यात्मिक जगत ताका वैकुंठ म्हणटा ती मेटिरियल वर्ल्ड भौतिक जगत ताका दुःखालय म्हणटा ती प्रति एक प्रति एक स्टेपान तो आमकां इतलं हुस्कस इतलं एंग्जायटी इतलं दुःख जाल्यार स्पिरिच्युअल वर्ल्ड वैकुंठ म्हळ्यार खंय कुंठ म्हळ्यार हुस्कू ना कसं नाही एंग्झायटी ना डेफिनेटली आमकां आमी एवरी टायम आमी ह्यांची एक्सपेक्ट करतात की आमकां खुशी जास्ती जास्ती मेळ्ळो आनी दुःख आमगे लायफान तू कमी जावं म्हणून आमी ह्यांचे खंयचे लिव्हींग एंटिटी ह्यांची एक्सपेक्ट करतात जाल्यार एक्चुअली आमी एक रॉंग प्लेसान आसा ती तशें जाल्यार रायट प्लेस कसं नाही म्हणून तुमी निमगू येता ॲक्चुअली भक्त भक्तगण मेटिरियल वर्ल्डान समेत आसून आमकां सुसुकम म्हळ्यार आमकां सूख मेळटा त्या कशी म्हळ्यार आमगेले भय कसन म्हण आसा भय कसन आसा हर एक स्टेपान आमगेले भय कसन आसा आमी भगवंताले आश्रय घेतले तशी आमगेले भय उणी जाता वता आतां कंचे टॉपमोस्ट भय कसं नाही एक पर्सनल लाईफ आणतो टॉपमोस्ट भय एक मृत्यू एक मरण टायमात कसन जाता म्हणून एक मनुष्य कसन योचन करता हांव मरचे टायमात तूं मिगेल शरीर कसन जाता मिगेल चेडवा कसन जाता मिगेल आस्ती मिगेल प्रॉपर्टी कसन जाता तो एक नॉर्मल पर्सन ह्या पुरा योचन करता जाल्यार एक आध्यात्मिक पर्सन थोडे समेत भक्ती करचे सूर केल्यारी थोडे समेत भगवद्गीता श्रीमद भागवताचे आश्रय घेतल्यारी आमकां आमगेले फायनल गोल म्हळ्यार अंतिम आमगेल स्थान आमकां कळत की एक भक्ताल अंतिम स्थान एक आध्यात्मिक जगत त्या आध्यात्मिक जगतांतू आमकां हर एक मिनिट हर एक स्टेप आमकां सूख मेळटा म्हणून तशी आमी योचन करत की एक नॉर्मल पर्सन हेच जाता जाता आमी पळोवत की तांकां भय असता चड भय जाता की आतां म्हाका नेक्स्ट मुमेंटान म्हाका कसन जाता म्हणून ॲक्च्युली खंयचे एजान तूं कोणाक कसं नाही जावेत कसं म्हळ्यार ह्या लायफ तशी इट्स व्हेरी अनप्रेडिक्टेड केदनाय कोणाक कसं ॲक्सिडेंट जावेत केदनाय कोणाक कसं न्याचुरल कॅलामिटी जावेत जाल्यार एज जाता जाता आमकां ते भंय चड जाता जाल्यार एक तुमी एक भक्ता लायफ पळयल्यार एक भक्ताक एज जाता जाता त्या खूश इनक्रीज जाता आनी मृत्यूच भंय कमी जाता जाता आनी ॲट वन पॉयंट ऑफ टायम एक मृत्यूच भंयची आसना कसले म्हळ्यार कृष्णानं भगवद्गीतांत सांगला की भक्त्या माम अभिजानाति यावन्याश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद अनंतरम सांगला की आम्ही एक भक्तीचे कसन एक ॲक्टिव्हिटीज आसा आमी संपूर्ण लायफ त्या आमी ॲक्टिव्हिटीज करता गेल्यारी सिन्सियरली आनी सिरियसली त्या ॲक्टिव्हिटीज आमी करता गेल्यारी कृष्ण सांगता की वी कॅन एंटर इन टू द किंगडम ऑफ गॉड बाय सच डिवोशन वी कॅन एंटर इन टू द किंगडम ऑफ गॉड म्हळ्यार त्या भक्ती तुगून आमी भगवत धामाक एंट्री मेळटा आमकां हे मर्ती लोक तुगून आमकां भगवत धामा एंट्री मेळटा त्या भगवत धामान तूं हर एक मुमेंट खुशीची खुशी आमगेले आपत बांधव आमगेले अनाथ रक्षक आमगेले भगवंताले श्रीचरणांतू आमी कंप्लीट एटर्नली आमी आश्रय घेवेत आनी कसन म्हळ्यार भगवान आमकां हे अश्युरन्स दिता भक्ती करचे तुगून द डेस्टिनेशन कसन भगवान दिता द अल्टिमेट गोल अल्टिमेट आमकां कसं म्हणटा ती अंतिम आमकां कसं स्थान दिता भगवंताल धामान तूं भगवंताले सन्निधीन तूं आमकां आश्रय दिता भगवान आनी ओके माताजी म्हाका कळ्ळें की ह्या पुरा म्हाका ऑलरेडी गोत की भौतीक जगत कसं नाही आध्यात्मिक जगत कसं नाही आमकां मेटिरियल म्हळ्यार आमकां स्पिरिच्युअल वर्ल्डान तूं आमकां वचका म्हण गोत जाल्यार कसन प्रूफ की आमी भक्ती करून आमी एक आध्यात्मिक जगत वता ती भगवंता लागीं वता ती म्हणून कसन प्रूफ म्हणून तुमी निमगो वयता ॲक्च्युली आतां आमी रिसंट पास्ट ह्यांची कलियुगांतूची आमगेले प्रभुपादल एरांतूची आमी पास्ट
फ्यू इयर्स पळयला री कितलं कितलं वी हॅव सो मेनी प्रूफ्स कितले प्रूफ्स आसात की त्या प्रूफ आमी आमी कितले ते आमकां इन डेप्थ आमी त्या प्रुफाक वील नो द प्रूफ तितले आमकां एक्चुअली आमकां ह्या भक्ती प्रोसेसा वेरी चड चड आमकां फेथ येता. तो हांव ಕೆಲವು ಎಕ್ಸಾಂಪಲ್ಸ್ ಆ್ಯಡ್ ಕೆಲ ಶಾಸ್ತ್ರ ತಗುನು ಆ್ಯಂಡ್ ಆಮ್ಗೆಲ್ ರಿಯಲ್ ಲೈಫ್ ಅತ್ ರೀಸೆಂಟ್ ಪಾಸ್ಟ್ ಪ್ರಭುಪಾದ ಎರಾಚ್ ತಗುನು ಕಸನ್ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ಸ್ ॲक्चुअली प्रभुपादाला डिसायपल प्रभुपादाचे एक डिसायपल जयद्वैत स्वामी म्हणून तांगेले एक शिष्य असत ते कदंबकानंद स्वामी म्हणून कदंबकानंद स्वामी महाराजक त्यांनी त्यांनी तांगेल पूर्ती लाईफ भगवंताक डेडिकेट केलेलं आहे. तांकां कसन जल्मणारी तांकां त्यांनी ॲक्च्युली यंग एजंतूची त्यांनी ही वॉज डायग्नाइज्ड विथ टर्मिनल कॅन्सर. आतां आमी नॉर्मल पर्सना पळोवया नॉर्मल पर्सनाक कसं सान सान कसं रोग येऊ सुरू जाल्यार आमी कसं करतात ती फर्स्ट थिंग आमी करतात की आमी भगवंताक ब्लेम करचे सुरू करतात आमी निमगुचे सुरू करतात की भगवंता इतले हजार जन आसात इतले लक्ष जन आसात म्हाका कसले तूं इतलें दुःख दितास विंगडा देव येत आशिल्लें म्हाका कसलें इतलें दुःख मेळटास हांवची कसलें इतलें सफर करतास हांव इतलें चांग मनुष्य हांव इतलें चांग केलां म्हगे लायफान तूं म्हाका दुःख कसलें मेळटास म्हणून आमी कर्मा कॉन्सेप्टाक आमी सायड दवर न्हू आमी भगवंताक आमगेल चुकी कसं नसतं ताका आमी भगवंताक ब्लेम करूंक सुरू करता ती जाल्यार कदंबकानन कसं महाराज कसं केलें म्हळ्यार ताका केन्ना कळ्ळें की म्हगे कॅन्सर आसा आतां हांव चड म्हाका काल ना हांव वांचे जायना चड काल तेन्ना त्यांनी चड त्यांनी भगवंताला आश्रय घेतली ती आणि भगवंताला आश्रय घेवचे म्हळ्यार इट्स ताक एक कसं नाही एक रॉकेट सायन्स नाही ॲक्च्युली म्हगे शिक्षा गुरु सांगता की आम भगवंताला आश्रय घेवचे म्हळ्यार कसं आमी दिनचर्या करता ती तांत आमी कृष्णाक आमी इन्क्लूड करता आणि आमकां कसं नाही आमगेल दिनचर्यातून कसं नाही रिमूव करचे अगत्य ना आमकां कसं नाही सोडचे अगत्य ना आमकां कृष्णाक जोडचे अगत्य आसा आमी कसं आमगेल ॲक्टिविटीज आसा तांत आमी कृष्णाक ॲड करतात वी हॅव टू ॲड कृष्णा अँड वी डोंट हॅव टू सबट्रॅक्ट एनीथिंग ॲक्च्युली ह्या कृष्णा कॉन्शियसनेसाचे ब्युटी आणि कदंबकानंद महाराज दाखयल की कशी सिंपल जावन पंचांग भक्ती म्हणून पंचांग भक्तीच्या आयटम्स कसं नाही साधू संग नाम कीर्तन भागवत श्रवण मथुरावास श्रीमूर्तेर श्रद्धाय सेवन साधू संघ आता मी कसं करत असते ती एक झूम प्लॅटफॉर्म अंती न्हू आमी साधू संघ घेता ती आणि मग मंदिरा वचून आमी एक दुसरे भक्ताले असोसिएशन घेता ती आणि नाम कीर्तन हरे कृष्ण महामंत्र कसं जप आमी करता ती हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे आणि भागवत श्रवण आता मी भक्ताल विषय ऐकत असती भगवंताल विषय ऐकत असती श्रीमद भागवत मातुगुनु श्रीमद भगवद्गीता तुगुनु अशी आम्ही चढ आणि चढ ऐकूचका अटेंटिव्हली ऐकूचका आम्ही त्यांनी प्रयत्न केली ती आणि मथुरा वास त्यांनी तांगेले एंड लाईफ अंतू एंड टाइम अंतू त्यांनी धाम वृंदावना वचून त्यांनी वास घेतली ती एव्हरीबडी डजंट गेट अ चान्स म्हळ्यार आमकां चान्स मेळना वृंदावनाक येवंक तशी आमी आमगेल घराक वी हॅव टू अटलिस्ट मेक अवर होम अ वृंदावन आमी एक भगवंताला पिक्चर दवरनू आम्ही प्रति दिवस पत्रम पुष्पम फलम तोयम थोडे फूल ऑफर करचे थोडे पत्र ऑफर करचे एक दिया ऑफर करचे एक दीप ऑफर करचे आणि श्रीमूर्तरे सध्या सेवन ह्यांची की भगवंताला एक भगवंताले विग्रहक आम्ही आराधन करचे का आम्ही सूर केल्यार थोडे थोडे कसं नमगेल्या लायफान तू खंय थोडे थोडे टाइम मेळटा थोडे थोडे टाइम आमी इन्क्लूड करून हे भगवंताल सेवेन तू भगवंताल आराधनेन तू आमी घालरी आमी पळोवत की कशी कदंबकानंद स्वामी महाराज तांगेले लायफान तू एस्पेशली तांकडलं की आत्मगेल कॅन्सर आस म्हणून त्यांनी हुस्कू करू सूर करनी की आता मिगेले शरीर कसं जाता मिगेले लायफा कसं जाता नेक्स्ट कसं जाता म्हणून त्यांनी देवर व्हेरी शुअर की हांव ह्या भक्तीचे स्टेप्स फॉलो केला आणि आतां म्हाका भगवत धाम प्राप्त जाता म्हणून तितले फर्म फेथ तांकां कशें येयलें म्हळ्यार त्यांनी भगवंताल कसं नाही ह्या भक्तीचे अंग कसं नसतं त्या त्यांनी परफेक्टली फॉलो केला कितले तांगेल तू परफेक्टली म्हळ्यार इट डजंट हॅज टू बी लायक एक्स्ट्रीम इट इज जस्ट आमगेल कसं बेस्ट दिवेत आमी त्या आमी भगवंता दिल्यारी दॅट इज एनफ आमगेले ह्या लाईफ कसं नसतं सक्सेसफुल जाता आणि आम्ही पळोवत की त्यांनी तांकां मृत्यूच कसं नाही भंयच नाशिल्लें आतां आमी नॉर्मल जना पळयल्यार
थोडे थोडे कसं रोग आयल्यारी आमकां भंय सुरू जाता जाल्यार हँग हानी आसा ती कदंबकानंद स्वामी महाराज तांकां कॅन्सर आस तांकां गोत्तच की त्यांनी तांकां थोडे दिनांतू मृत्यू जाता म्हणून आणि त्यांनी इंटरव्यूज दिता आसा ती जनाक त्यांनी सपोर्ट करता आसा ती जनाक इन्स्पायर करता आसा ती आणि व्हेरी कॉन्फिडेंटली त्यांनी सांगता आसा ती की मृत्यू इज नथिंग बट इट इज चेंज ऑफ सर्विस म्हणून सांगतात त्यांनी एक इंटरव्यून म्हळ्यार मरण कसं नसतं आत्ता हांव भगवंताक एक सेवे करता आसा मिगेल मरणा नंतर हांव अनेक जागर वचून भगवंताक अनेक भगवंत कंच मिगेल सेव कसन मिगेल तुगून सेवे एक्सपेक्ट करता विंगड सेवे एक्सपेक्ट करता त्या हांव वचून सेवे करता म्हणून त्यांनी बोल्डली सांगता ती तशी आमकां समेत आम्ही आता भक्ती करत असती थोडे थोडे मात्रांतू आम्ही ॲज अँड वेन द टाइम पासेस आम्ही भक्ती आमगेल टॉप प्रायोरिटी करका कसले म्हळ्यार इतलं लाईफ आफ्टर लाईफ आम्ही विंगड विंगड चीज एक प्रायोरिटी दिवन आम्ही पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जनरे जठरे शयनम आम्ही एक ना एक लाईफ अंतू एक पिग लाईफ एक स्नेक लाईफ एक डॉग लाईफ ह्या पुरा आम्ही लाईफ आफ्टर लाईफ आम्ही घेऊन घेऊन आत्ता आमकां मनुष्य जन्म मेळ्ळा आणि मनुष्य जन्मान समेत ॲक्च्युली ह्या सांगतात की भक्ती करताना आता सगळ्या लोकांक डाऊट असता माताजी आम्ही आता भक्ती करत असते जाल्यार आम्ही अशी कदंबकानंद महाराजाला जसे आम्ही कसं नाही कंप्लीट डिवोशन करू आम्ही लगी आता साधीना आम्ही थोडे थोडे करू शकतात करू शकतात तशी आमगे डेस्टिनेशन कसं नाही माताजी म्हणून तशी ॲक्च्युली कसं म्हळ्यार शास्त्रान दिला की भक्ती केलेलं टू डेस्टिनेशन असतात एक फर्स्ट डेस्टिनेशन आम्ही अखंड भक्ती केल्यारी इंटेन्स भक्ती केल्यारी ह्या लाईफ टायमांतू आमकां भगवत धाम प्राप्ती जाताची जाता प्रभुपाद सांगता ती आणि अशी आम्ही आमगेल जनरेशनांत आम्ही पळयत की कशी आमगेल सुತ್ತमुत्त आशिल्ल भक्त कशी भगवत धामा वापस वता ती भक्ती करू म्हणून आम्ही पळयत आणि आमकां तितलं इंटेन्स भक्ती करू जाय न्ही आम्ही कसं की गोत नशी आम्ही चूक केली ती आणि आमकां कंप्लीट भक्ती करू जाय न्ही माताची तेद आमगेल कसं डेस्टिनेशन म्हणून आमगेल डाऊट असता त्या समेत कृष्ण भगवद्गीतान दिला की अकस्मात जावन आम्ही ह्या भक्ती प्रोसेस हातून फॉल डाऊन जाल्यार तद्न समेत आमके एक अ, अ, पुण्यशील एक पुण्यशील कुटुंबांतू आमके एक जन्म मेळटा कसन प्रूफ कसं म्हळ्यार आमगेलेच आता सद्याच आमगेल कसं लाईफ असतं त्यांचे एक प्रूफ आता आम्ही अचानक आम्ही ह्या लाईफांतू आम्ही भक्ती घेऊ सुरू करणी ॲक्च्युली आमगेले आमची गेलेला एक लाईफस्टाईल पळयल्यार ॲक्च्युली आम्ही इतलं पुण्यशील कुटुंबांत आमगेलो जन्म जाला आणि ऑलरेडी आम्ही वेंकटरमणाक आणि भगवंताक ऑलरेडी आम्ही सांतगून आम्ही कनेक्टेड आसा ती म्हाका सांतगून म्हाका उडग आसा की हांव वेंकटरमणा ते रावचे आशिल्ले आणि हें कसं नाही पंचांग भक्ती कसं आसता मंदिरा वचून तांगेले वैष्णवाले तांगेले असोसिएशन घेवचे आणि कितले सत्संग असता ते सत्संग अटेंड करचे आणि भगवद्गीते कितले डिस्कोर्सेस जाता आशिल्ले ते आयकुचे आणि काशी विश्वनाथ अशी धाम वास करचे अशी सांतगून हांव पळयताच की हे जो भगवंताले हे भक्तीचे हे अंग कसन सांगता आसा ती ते ऑलरेडी आमचे गेल्ल्या लायफान तूं ऑलरेडी ते टू अ लार्जर एक्सटेंट ते आस ते कशी आसता म्हळ्यार कसले म्हळ्यार आमी पुरा प्रिवियस लायफान आमी पुरा थोडे भक्ती करून वी वर नॉट सक्सेसफूल तशी आमकां हे अशी पायस लायफान आमकां जन्म मेळ्ळा जाल्यार ह्या लायफान आमी ह्या भक्तीक नेक्स्ट लेवल घेवन आमी हे एक लायफ आमी सक्सेसफूल करीत प्रभुपाद केन्ना सांगता की यू हॅव गिवन सो मेनी लाईफ्स टू माया तुम्ही कितली की लाईफ माया देवीक दिला तुमगेले कसं नाही कंप्लीट लाईफ तुम्ही वेस्ट केला जाल्यार ह्या एक लाईफ तुम्ही कृष्णाक दियती भक्तीक थोडे प्रायोरिटी थोडे एक्स्ट्रा प्रायोरिटी दियती आणि तुम्ही भगवत धामाक ह्यांची एक लाईफान तुम्ही वापस जावचे जाता म्हणून सांगता ती कसल्या वापस जावका ह्यांची एक लाईफान कसल्या म्हळ्यार आमी पळयतात की आता कलियुग प्रोग्रेस जाता जाता जनाले ट्रीटमेंट हें कसं नाही
वर्स्ट जातास ॲक्चुअली कसन म्हळ्यार मर्डर रेट कसन थ्रेट ह्या पुरा इन्क्रीज जातास इवन नॅचरल कॅलामिटीज अर्थक्वेक फ्लड ह्या पुरा इन्क्रीज जातास आनी विंग डिसीज येतास ती नवे नवे डिसीज येतास ती कोविड आतां नाही खंयची एक व्हायरस येतास तशी आम्ही कलियुग प्रोग्रेस जाता जाता हे कलियुग उग्र जाता वता तशी आत्ता दिस इज द बेस्ट टाइम फॉर अस टू भक्तीक प्रायोरिटी करून आम्ही वापस वचका जाता आणि अनेक एक्झाम्पल कसं म्हळ्यार रिसंट एक्झाम्पल ॲक्च्युली हिज ग्रेस अग्निदेव प्रभू म्हणून अग्निदेव प्रभू त्यांनी प्रभुपादाचे डिसायपल आणि हे ॲक्च्युली तुम्ही आता रिसंट तुम्ही गूगल केल्यार समेत अग्निदेव प्रभू फायनल मुमेंट्स नाजाल्यार डिपार्चर टायम म्हणून तुम्ही गूगल केल्यार तुमकां ऑनलायन तो मस्त व्हिडिओ मेळटा आणि हांव कसन पळयल म्हळ्यार अग्निदेव प्रभू आता कितले की भक्तीन तू मस्त अंग असत तान तू अग्निदेव प्रभू एक अंगाक त्यांनी होल्ड केली ते कंचे अंग ते दॅट इज कीर्तनम कीर्तनम म्हळ्यार कीर्तन करचे भगवंताले नाम घेवचे त्यांनी तांगेले पुरा लाईफ जस्ट कीर्तनान तू डेडिकेट केली ती त्यांनी तांकां हरे कृष्ण कीर्तन हरे कृष्ण चॅन्टिंग करचे तांकां मस्त म्हळ्यार मस्त प्रिती आशिल्ले आनी तांगेले तांकां कसन जालें म्हळ्यार आतां जस्ट टू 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 3 वीक्स अगो तांकां कसन जालें म्हळ्यार तांकां एक ब्रेन स्ट्रोक आयला ब्रेन स्ट्रोक येवन तांकां तांगेले बॉडी वर्क करचे स्टॉप जाले तांगेले ब्रेन वर्क करचे स्टॉप जाले तांकां हॉस्पिटल एडमिट केलं तांगेले हॉस्पिटल एडमिट केले तेन्ना तांगेले एक व्हिडिओ आसा त्या व्हिडिओन तूं आमी पळोवत की तांकां कसं नाही कळतना तांकां कोण कसं नाही म्हूण कळतना जाल्यार प्रभुपाद जाल्यार विंग डिसायपल्स तांकां हरे कृष्ण महामंत्र चॅन्ट करता ती ह्या पिक्चरान पळोवत की राधानाथ स्वामी महाराज तांकां चॅन्ट करता आसती अशी विंगड जन त्या लोकल भक्त येवन तांकां चॅन्ट करता आसती तांगेले ब्रेनांत कसं नाही काम करतना जाल्यार एक व्हिडिओ आसा हांव ते पळयली तांतू तांगेले हात तांगेले कीर्तन जाताना तांगेले हात टॅप जाता कशें आमी कीर्तन करताना कशी आमी हात आमगेले टॅप जाता आमी क्लॅप्स करता ती तशी त्यांनी बेड्डा वयरी त्यांनी टॅप करता आसती तशी आमी पळोवत की आमी पूर्ती लाईफ आम्ही थोड्या थोड्या मात्रांतू आम्ही कीर्तन केल्यारी आम्ही भगवंताला भक्ती केल्यारी लास्ट मुमेंटांतू आम्ही ह्या सिच्युएशनांत असल्यार समेत की आमकां कसं नाही जायना आमकां भगवंताला याद येना म्हण त्या सिच्युएशनान समेत आम्ही असल्यारी समेत भगवंत अरेंज करता आणि वराह पुराणात कृष्ण सांगता असत की इवन इफ डिवोटी इज अनेबल टू रिमेंबर मी एट द टाइम ऑफ डेथ बिकॉज ऑफ द डिस्टर्बन्सेस आमकां गो तसं मरणा टायमान तर कितले डिस्टर्बन्सेस येता तेन्ना आमकां फ्लॅशेस म्हळ्यार आमगेले कसन पास्ट लाईफ असता त्याचे फ्लॅशेस येता आसता कसन कसन केलेले येता पुरा एक आफ्टर एक वन आफ्टर अदर आमकां फ्लॅशेस येता आसता जाल्यार कृष्णा त्यांनी आमगे लाईफ कितलं सुलभ करतात की म्हळ्यार आमगेले भक्ती केलेल्या निमित्त त्यांनी त्या लास्ट आमगेले कसं पिक्चर असतं त्या कृष्णा त्यांनी खुद तांगेल पिक्चर आमकां हाडटा ती तेन्ना वी कॅन गो बॅक टू गॉडेड म्हळ्यार आमी भगवत धाम तेन्ना प्राप्ती करू शकता ती आनी एक्झॅक्ट प्रूफ आमी पळयत की अग्निदेव प्रभू तुगून तांगेल ब्रेन स्ट्रोक आशिल्ले तांकां कसनय कळतना आशिल्लें जाल्यार त्या तुमी व्हिडिओ पळयल्यार तांतू भक्तगण तांगेल सुತ್ತमुत्त येवन चॅन्ट करता ती आनी व्हेरी पिसफुली व्हेरी हॅपिली त्यांनी तांगेले देह त्याग करता ती त्यांनी भगवत धाम प्राप्ती करता ती हाजे तगून आमकां कळटा की की कशी एक भक्ती प्रभुपाद कसं आमकां भक्ती स्टेप्स दिला त्या भक्ती स्टेप्स आमी फॉलो करचे तगून आमकां भगवत धाम प्राप्ती जाताची जाता आनी आमगेले सिच्युएशन्स एंड लायफांत आमगेले कसं सिच्युएशन आसता आमकां कळना आतां आमी प्रभूजील पळोवत आशिल्ले की तांगेले ब्लड तांगेले ब्रेना वतना तशें तांकां तांणी वेंटिलेटरा मूलक तांणी ब्रीद करता आशिल्ली ती तशी तांकां ही डजंट हॅव एनी चान्स तांगेला कसनय चान्स ना की तांणी कृष्णाक याद तांणी कर म्हणून कृष्णाक स्मरण करूक जाल्यार भगवंतान सिच्युएशन अशी अरेंज केली की त्यांनी भक्ताक आपण आणू त्यांनी भक्तगण कीर्तन करनू ते कीर्तन ऐकून त्यांनी तांगेले जीव त्याग केली ती तशी आमी पळोवत की आमी कितले आमी भगवंताला शरण घेता ती तितले भगवंत आमगे लायफाचे कंट्रोल घेता ॲक्च्युली शास्त्रातून हा एक्झाम्पल अस की किंग अंबरीश महाराजाला एक्झाम्पल असं अंबरीश महाराज दुर्वासा मुनी त्यांनी अंबरीश महाराजाक एक एक उग्र एक
ರಾಕ್ಷಸಕ್ಕೆ ತಾನೇ ಕ್ರಿಯೇಟ್ करनु ಅಂಬರೀಷ್ महाराजाले मागशी सोडतात ती जाल्यार अंबरीश महाराजाक थोडे समय हुसकुना की ते एक उग्र राक्षस म्हाका कसन करता म्हणून कसले म्हळ्यार ताणी तितले भगवंताले शरण घेतला ताचे तुगून कसन जालें म्हळ्यार भगवंताले सुदर्शन चक्र ह्या पिक्चरान तुमी पळयत की भगवंताले सुदर्शन चक्र अंबरीश महाराजाक रक्षण दिवं आयला प्रल्हाद महाराज ते नरसिंह चतुर्दशी जाल्यार प्रल्हाद महाराज समेत पळयत की आम्ही ये यता मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम आम्ही कितले आमगेले भक्तवत्सल भगवानाला आम्ही भगवंताले आम्ही कितले शरण घेता ती कितलं आम्ही भक्ती करता ती तितलं भगवान आमगेले लाईफाचे कंट्रोल घेता आणि तितलं आमकां भगवान रक्षण दिता आतां ॲक्च्युली आमकां रक्षणाचें मस्त अगत्य आसा खंयच्या मोमेंटान कसन जाता म्हणून आमकां गोतना आमकां रक्षणाचें अटमोस्ट अगत्य आसा जाल्यार भगवंताले शरण घेवचे तुगून आमकां भगवंत चड चड आमकां रक्षण दिता आणि अंबरीश महाराजाक कशी भगवंत इतले रक्षण दितास की तांगेल स्वयं तांगेल सुदर्शन चक्र हाडला त्या श्रीमद भागवता म्हणतो ह्या मस्त सुंदर श्लोक असतं श्रवणम कीर्तनम विष्णुम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम भगवंत सांगतास की श्रवणम भगवंताला हे भागवतम भगवद्गीतेचे श्रवण करचे तुगून कीर्तनम हरे कृष्ण महामंत्र आणि भगवद्गीता आता आम्ही आज कशी प्रतिदिवस कशी आम्ही भगवद्गीता आम्ही पठण करतशी तशी भगवद्गीता रिसाईड करचे तुगून भागवतम रिसाईड करचे तुगून स्मरणम आम्ही कसं कसं शिकला ते स्मरण करचे तुगून पादसेवनम भगवंताले चरणाचे सेवे करचे तुगून अर्चनम भगवंताक आराधन करचे तुगून वंदनम भगवंताक नमस्कार करचे तुगून आणि दास्यम थोडे थोडे कसं आमगेल दिनचर्यांत कसं आम भगवंताल सेवे करत त्या भगवंताल सेवे करचे तुगून सख्यम कशी अर्जुना भगवंताले एक फ्रेंड जाल्ले तशी समेत तशी आम्ही एक फ्रेंडाल जैसे आम्ही भगवंताक सेवे करत आणि आत्मनिवेदनम म्हळ्यार पूर्ण कसं समर्पण आम्ही केन्ना आम्ही पूर्ण शरणागत घेता ती भगवंताला तेन्ना भगवान आमकां इतलें कंप्लीट रक्षण दिता आणि कृष्णा केन्ना एक भक्तले केन्ना हात सोडना आम्ही थोडे भक्ती करो आम्ही चड भक्ती करो कितले भक्ती करो आमगेल भक्ती नाश जायना आता आम्ही एक भौतिक वर्ल्डांतू आम्ही कितले आम्ही एक वेल्थ आम्ही स्टोर केल्यार समेत एक मृत्यू टायमात आम्ही 1 रुपया समेत घेऊन वच्चे जायना जाल्यार ही भगवानाल भक्ती तशी न्ही आम्ही थोडे समेत भक्ती केल्यार आम्ही त्या भक्ती नेक्स्ट लायफाक आम्ही घेऊन वचून नेक्स्ट लायफाक आम्ही कंटिन्यू खंय स्टॉप केलेली ती थंय तुकून आम्ही कंटिन्यू करत आणि आमकां मस्त भंय आसा इन जनरल एज अ ह्युमन बिईंग्स आमकां मस्त भंय आसा प्रत्येक मुमेंट कसले ना कसले आमकां हुस्क आसा भंय आसा प्रभुपाद सांगता की हे भंय फ्युचराल बगी भंय हे पास्टा बगी भंय हे आमगेले बॉडीज बगी भंय आमगे नियर एंड डियर वन्साचे बगी भंय आमगेले रिलेटिव्साचे फ्युचरा बगी भंय ह्या पुरो कसले आसा म्हळ्यार की कसले म्हळ्यार आमकां आमगेले भगवंताले आमगेले आनी भगवंताले कसन रिलेशन आसा ताजी क्लॅरिटी आमकां ना आमी चड भक्ती करची अशी चड आमी भगवद्गीता वाचून चड भागवतम वाचून आयकून कितले आमी आयकतात की तितले आमकां ते आमगेले कृष्णाले कसन रिलेशन आसा तें कळटा केन्ना आमकां तें रिलेशन कळटा तेन्ना भंय ऑटोमॅटिकली वता कसले म्हळ्यार आमी पळयलेत की सेम एक मनुष्य तागेले एंड मुमेंटान तू कितले तक भंय आसा तांची सेम एक भक्त तागेले एंड मुमेंटान तू कितली खुशी आसता भक्ताक की आत्तां हांव म्हगेल भगवंता लागीं वापस वता आत्तां हांव खुशीर म्हगेल भगवंता लागीं डायरेक्ट सेवे म्हाका मेळटा म्हणून त्या खुशी भक्ताक मेळटा आनी डेस्टिनेशन कसं आहे एंड गोल कसं म्हळ्यार प्रभुपाद सांगता की श्रीमद भागवतम की एंड गोल एक भक्ताले की बॅक होम बॅक टू गॉडेड एक भगवत धामा वापस वच्चे त्या आमगेल एंड गोल तशी आमकां एक मृत्यूच कसं भंय आसता टॉप मोस्ट भंय कसं आसता ते मृत्यूच भंय आसता त्या भंय आमकां केन्ना आसना आनी आमी एक अभय जाता ती आनी आमी ह्या लायफान समेत आमी एक अभय जाल्यार आमी कितले कुशीन तो आमगेले जीवन आमी स्पेंड करत ॲक्च्युली आत्तां हुस्कान तो आमी जीवन स्पेंड करचें आनी खुशीन तो आमगेलें जीवन स्पेंड करचें आमी ॲक्च्युली चूज करत की आमकां कसन लायफ जाय म्हणून आमी
भगवंताक आमगे लाईफ अंतू कम प्रायोरिटी दिवन आम्ही एक हुस्का लाईफ एक भया लाईफ आम्ही जीवन करत जलारी अनेक ऑप्शन कसन म्हळारी आम्ही दिनचर्यांतू थोडे थोडे भक्ती ॲड करणं त्या भक्ती सिन्सिअरली आणि सिरियसली आम्ही थोडीशी भक्ती करणं आम्ही भय आणि हुस्कू ह्या पुरा उणी करणं आम्ही आमगेल खुशी कसं नसं आमगेले संतोष कसं नसं त्या आम्ही दिन डे बाय डे आम्ही त्या इन्क्रीज करता वचत अँड ह्या कशें हांव सांगली ह्या प्रूफ आसा की की स्क्रिप्चर्स तू शास्त्रांत तू ह्या प्रूफ आसा की डिवोटीज कशी तांगे लाईफ परफेक्ट केली ती त्यांनी जन्मांत आशिल भौतिक जन्मांत आशिल तेन्ना समेत तांणी तांकां कशी खुशी आशिल्ले आणि वापस त्यांनी तांगे मृत्यू नंतर आध्यात्मिक लोक वचून तांकां अशी शाश्वत खुशी मेळ्ळा म्हणून आमी कितले एग्जाम्पल्स पळोव येता आणि फायनली आतां आमकां पुरुषोत्तम मास आसा ह्या बेस्ट हे एक स्पिरिच्युअल सेल म्हण सांगित आणि ह्या मासाचे ह्या मंथाचे बेनिफिट कसं म्हळ्यार ह्या मंथ आमी छंद करून फॉलो केल्यार भक्तीक प्रायोरिटी दिवन एक भगवंताल भक्ती आमी चड चड करू सूर केल्यार ह्या एटलिस्ट ह्या एक मंथांतू आमी पळोवत की पास्ट आमगेले कसं नाही आमगेले कसं नाही बॅड कर्म कसं नसतं आमगेले वाईट कर्म कसं नसतं त्या पुरा क्लीन जावन वता ह्या वायट कर्मांतून आज आमकां एक्चुअली इतलें सफरींग मेळटा इतलें आमकां दुख्ख मेळटा हें एक मंथांतू आमी कितली भक्ती करता ती की तितलें आमगेलें पाप कर्म एक धुवन वता आणि तितलें कितलें आमगेलें पाप कर्म धुवन वता तितलें आमकां एक्चुअली आमी चड आमगेलें हृदय शुद्धीकरण जाता आमी चड भक्ती करता तितलें चड आमी आमगेले आमकां पीस ऑफ मायंड आसता आमगेले खुश चड जाता आणि फायनली कृष्ण सांगता की आमी वापस आमी भगवत धाम जेवता हे एक मंथ आमी चंदकन फॉलो केल्यार आमी भगवत धामाक वापस जेवता म्हणून कृष्ण खुद सांगता आणि कसं कसं ॲक्टिव्हिटीज करत सिंपल ॲक्टिव्हिटीज कसं कसं आम्ही करत असत त्यांची आम्ही मस्त सिन्सिअर जाऊन मस्त कसं म्हणचे अटेंटिव्हली आणि विथ ऑब्झॉर्प्शन आम्ही करत ॲक्च्युली आम्ही चॅन्टिंग आणि चॅन्टिंग हरे कृष्ण महामंत्राचे आणि के सूर करणे जाल्यार आम्ही ह्या महिने एक राऊंड हरे कृष्ण महामंत्राचे चॅन्टिंग करत आम्ही एक राऊंड करत असल्यारी आम्ही 2 राऊंड करत 4 राऊंड करत असल्यारी 8 राऊंड करत कसं आमगेले रुटीन अंतू कसं ना थोडेची एक्स्ट्रा आम्ही करू प्रयत्न करू जाता ते आम्ही करच्याक प्रयत्न करका असं म्हळ्यार कृष्णा त्यांनी एक पर्सन त्यांनी एंड रिझल्ट कितलं पळयना ती त्यांनी पळयतात की आम्ही कशी प्रयत्न करत आसा ती म्हणून आणि आज ही आम्ही चौराष्टकम ऐकली ती तशी ह्या महिने कंप्लीट आम्ही चौराष्टकम सांगता आसा ती तशी ह्या सेशन कसं नसा आमगेले भागवत पुराणा सेशन ह्या एक आमकां बंपर ॲक्च्युली कसं जाल्यार म्हळ्यार पूर्ती दिन आमकां टायम मेळ्ळी जाल्यार समेत ह्या सेशन जस्ट आमी अटेंड करून आमी ह्या पुरुषोत्तम मासाचे बेनिफीट घेवेत साधू संगात तुगुनू चौराष्टकम रिसाइड करचे तुगुनू मागीर भगवत गीते चे पठण करचे तुगुनू आणि आमगेले कसं नाही श्रवण उत्सव असं प्रति दिवस विंगड टॉपिका वयरी श्रवण उत्सव असं ह्या श्रवण करणं आम्ही ऐकवेत आणि अनेक इम्पॉर्टंट थिंग आम्ही ह्या महिन्यात ॲड करत की कशी आम्ही कार्तिक महिन्यात एक दीप ऑफर करता ती तशी ह्या महिन्यात आम्ही एक राधाकृष्णाक एक नाजाल्यार विष्णू लक्ष्मी देवीक नारायण लक्ष्मी देवीक आम्ही एक दीप ऑफर करत आणि कितलं जाता तितले आम्ही भगवद्गीतेचे भागवतमाचे पठण करत आणि कसं कसं नाही अवॉइड करत आम्ही की अ, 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 आता तांकां आमी एक नॉन व्हेजिटेरियन फूड घेत असल्यार आमी त्या नॉन व्हेजिटेरियन फूड अवॉइड करत आणि इंटॉक्सिकेशन टी कॉफी पुरो आमी कम करत कसं म्हळ्यार कितलें आमगे लायफान तो सात्विक गूण चड जाता तितलें आमगे लायफान तो खुशी समेत चड जाता तितलें आमगे लायफान तो भक्ती समेत चड जाता आणि कसं नाही आमगेले अननेसेसरी कसं टॉक्स असता आणि अननेसेसरी कसं आमगेले युट्यूबाचे व्हिडिओज पळोवचे व्हॉट्सॲपाचे अननेसेसरी डिस्कशन कसं नसचे ते पुरो आमी कमी करून त्या टायमान तो आमी चड चड भक्ती करत आणि कशी कृष्णान आमकां एक्चुअली आमकां ह्या भक्ती योगाचे आमकां एक अंतिम एक स्थान कसं नाही म्हणून कृष्णान आमकां दिला तें अंतिम स्थान कसं म्हळ्यार भगवत धाम जावन कृष्णा लोट्टू खुशी खुशी आमगेलें जीवन स्पेंड करचें आमी आतां एक्चुअली स्ट्रगल करचें देखून ह्या स्ट्रगला देखून त्या एंड जर्नी कशें करचें म्हणून आमकां श्रीला प्रभुपादान आमकां व्हेरी क्लियर स्टेप्स दिला एक्चुअली तशी आमी हे महाजन येन गतस्थपंत आमी महाजन
प्रल्हाद महाराज, अंबरीश महाराज, अशी महाजनाले पद पंत आम्ही तांगेले फुटस्टेप आम्ही फॉलो केला री आमकां ह्या जन कशी आमगेले शास्त्रांत आम्ही कशी पळयली ती की कशी भगवत धामा जाता ती कलियुगांत समेत समेत कशी भक्त वापस भगवत धामा जाता ती तशी समेत आम्ही समेत ह्या भक्तीचे अंग थोडेची सिरियसली थोडेची सिन्सियरली आम्ही फॉलो करून आम्ही वापस भगवंत दामा वचत आणि आमकां तितले चड आमकां भक्ती करूं जायनी जाल्यार समेत एटलिस्ट आमकां नेक्स्ट लायफ एक पुण्यशील कुटुंबान तूं उपास आमकां एक जन्म जाता थंय आमी आनीकय चड भक्ती करूं थंय आमकां आनीकय चड खुशी मेळटा अशी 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 थोडे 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 आमगेले सुकृतीचे कसे नाही पॉट आसा त्या भरता भरता जावन आम भरती भरती जावन आमी एट वन पॉयंट आमी इजिली आमी कृष्णा लागीं वापस वचत तशें मी केला हंबल रिक्वेस्ट कसन म्हळ्यार तुम्ही प्लीज तुम्ही कसं कसं ॲक्टिव्हिटीज करता ती त्या थोडे थोडे चड करा ती कसं कसं नाही मटेरियलिस्टिक ॲक्टिव्हिटीज असं ॲटलिस्ट ह्या महिने आम्ही थोडे थोडे कमी करूया आणि भगवंताल कसं कसं नाही ॲक्टिव्हिटीज असं त्या थोडे थोडे चड करूया आणि आमगेल घर एक वृंदावन जैसे वृंदावन म्हणके कर न्हू आम्ही भगवंत एक दीप ऑफर करचे एक तुळस ऑफर करचे थोडे भगवंताला भगवद्गीता पठण करचे ह्या पुरा थोडे चड कर न्हू भगवंतले आमगेले आपत बांधव अनाथ रक्षक आमगेले भगवंतले आश्रय घेवया म्हूण सांगून आश्रय घेवका आमी सकाळ म्हूण सांगून हांव प्रार्थना करता हांव आजी कसं नाही सांगता ताचे तुगून कसं नाही चुकी जाल्यार प्लीज म्हाका क्षमे करा ती आनी ह्या पुरुषोत्तम मासान तूं हें म्हाका ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक थोडे बहुत थोडे शेअर करू ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे थँक्यू हरे माताजी हरे कृष्ण माताजी मस्त मस्त धन्यवाद तुमका तुम्ही बारी चंद कोन सिंपल रीतीरी एक भक्त कशी तागेले भक्ती निमगिती त्या स्पिरिच्युअल वर्ल्ड आका गॉड हेड आका ओपास वच्चा जाता म्हणून तुम्ही मस्त चंद कोन एक्सप्लेन केलेलं असं माताजी हांव एक सानाची 2 मिनिटाची एक समरी दिवच्याक प्रयत्न करता तुम्ही सांगले की मेटेरियल वर्ल्ड दुःखालय असं म्हणून आणि स्पिरिच्युअल वर्ल्ड वैकुंठ म्हणून सांगता ती आमकां सुख जावक जाल्यार आमी हे भौतिक जगतातून आध्यात्मिक जगताक स्पिरिच्युअल वर्ल्डाक वचाक प्रयत्न करता म्हणून तुम्ही सांगितलं असतं तशीची पंचांग भक्ती म्हणा कसले म्हणून तुम्ही एक्सप्लेन केले साधू संग नाम कीर्तन भागवत श्रवण मथुरावास आणि भगवंता विग्रहाचे आराधन करचे म्हणून तुम्ही सांगले तशीची कदंब कानन स्वामी महाराज अग्निदेव प्रभूजी आणि अंबरीश महाराजाला तुम्ही एक्झाम्पल दिवन तांगेल भक्ती बगे तुम्ही एक्सप्लेन केलेलं असं तशीची नवविध भक्तीवरे तुम्ही सांगले तशी तुम्ही सांगले की लास्टाक डिवोटीस कोण कृष्णा कॉन्शियसनेस असा की कोण भक्ती मार्गांत असा की तांकां केदना भय असना त्यांनी तांगेले केलेले ते ऍक्टिव्हिटी तुकून त्यांनी ते मरणाचे भय तुकून दूर जावन असता ती म्हणून तुम्ही सांगितलं माताजी तशीची तुम्ही मस्त चंद कोण पुरुषोत्तम मासा बगे सांगले कस कसा ऍक्टिव्हिटी करता म्हणून सांगितलं माताजी हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी तुमका कोणाक कसले क्वेश्चन असवा असल्यार निमगू येत माताजी कोणाक कसले क्वेश्चन ना जाल्यार आता मी